और देखो ये नवरात्रि मेन नवरात्रि यही होती है। इसके बाद तो वो दशहरा वाली जो नवरात्रि है वो तो भाई उसमें हम लोग मेला देखते हैं, एंजॉय करते हैं, लेकिन विधिवत से पूजा पाठ इसी नवरात्रि में होता है। अब तुम एकदम मुंह में मोबाइल लगा देंगे। एगो जनी के सैया जी सऊदी कमाता रहा, ढेर दिन पे अपना एक तो विदेश में ऑडियो कॉल लागेला वो व्हाट्सएप पर अपना सैया जी के फोन करे तरी कहा तरी राजा जी, अरे वो एगो काम करी कि अपना छोटका दुलरुआ भाई से कह के हमरा खातिर एगो ट्रेन के टिकट कटा दी, कह दी कि हमरा के ट्रेन धरा दे, जाके हम माई के दर्शन को के आ जाए। अच्छा विंध्याचल वाली माई के नाम के सुन ले बा, विंध्याचल के क्यों जाने नहीं जानते हैं आप लोग? अच्छा आप जानते हैं विंध्याचल, ठीक है। अच्छा मैहर वाली को कौन जानता है? शारदा, बड़े कम लोग हैं इधर भाई, चलो कोई नहीं। बोले विंध्यवासिनी मैया की हो रे लगड़िया, बर्दाश्त नहीं हो तो गमछ वाले के। अच्छा उन्हों लोग के बोला ली, ये गड़बड़ी हो जाला। अच्छा लूडो खेलवा जा, हम लूडो ना खेलेला, हम चाहेंगे कि चांदनी जी आ जाइए। अपना सैया जी से कहा तरी चांदनी जी आई। हो लगड़िया का तरिए जी, नवरात्र के महीना गइल वाला हुआ तो दूरे दूरे रहा तनी हमरा के दर्शन कर देंगे। हो रे लगड़िया धराई दा बलमुआ जाइब थावे धाम नगरी के धाम नगरी हो के धाम नगरी हो थावे, अरे धाम नगरी हो रे लगड़िया धराई दा बलमुआ जाइब धाम नगरी, लगड़िया धराई दा बलमुआ जाइब धाम नगरी हो थावे, धाम नगरी नगरी हो धाम नगरी। रोज भाई अच्छा ही बतावा, शेरपुर में कौन माई बाड़ी? शेरपुर में कोनो मैया जी बाड़ी के बा नहीं बाड़ी? हाँ उन्हीं से देखा चल गए। अच्छा ठीक बा, बख्तर बाबा बाड़न ना? हाँ ठीक बा, बख्तर बाबा। हो रे लगड़िया धराई दा बलमुआ जाइब शेरपुर नगरी, हो रे लगड़िया धराई दा बलमुआ जाइब शेरपुर नगरी, चांदपुर नगरी ए पिया शेरपुर नगरी, चांदपुर ए पिया शेरपुर लगड़िया धराई दा बलमुआ जाइब शेरपुर नगरी, लगड़िया धराई दा बलमुआ जाइब थावे धाम नगरी। बड़ा प्यारा धुन है, ये वायरल भी था क्या? आई नौराते मैया के चल दर्शन कर ले, आई नौराते मैया के चल दर्शन कर ले, हम भी संग में मिलके चलो झोली भर ले, चलो दोनों मिल जुल के हर झोली भर। क्या सुनो देखो प्रेजेंट ऑफ माइंड, क्या आई नौराते हो
अब मिथिला में सबसे ज्यादा मान होला काली माई के। कहतरी सुने ले सुने हमरो महातारी, कहतरी हो एगो चुनरी हो एगो चुनरी एगो चुनरी एगो चुनरी मंगाई दा बललवा जाइब हवे धाम नगरी हो एगो चुनरी मंगाई दा बललवा जाइब हवे धाम नगरी। काहे के लगलू है साजे सवारे आई बड़ माई के दर्शन तू करे। काहे के लगलू है साजे सवारे दिल बन मंदिर के गेट पे जा वीडियो बना के डालम नेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा हो बुलेट पे जा ले चले घुमावे बुलेट पे जा ले चले घुमावे बुलेट पे जा। और कहा करिए जी जहाँ वाला गल बाटे सच्चा दरबार बा सब कर सुने ले बिनती कारी हमार बा। कहा करी ए भौजी ए जब बहुत सारा भौजाई लोग हैं जे नवरात्र में व्रत रही हैं जा तो कहा करी माई से जानता नहीं सही आजी सच्चा दरबार बा सब कर सुन ले बारी बारी हमार बा। और जानता नहीं सही आजी सच्चा दरबार बा सब कर सुन ले माई बारी हमार बा। काहे से रउआ भी विदेश से आया हमरा संगे चली कैसे हो संगे तू चल चलाए बलम